बर्बाद हो गली मुई मरी गली मुई फंसी गली रे माँ ये रजा मुई कैटा करसी रे माँ केर गान ननी पिला मन एले और मोर फूल बगीचा के दुरुस नाश करी देले ये माँ मोर मनुष्य केतरी केते बाल्टी बाल्टी पेन दी करी फूल गछ के जतने छे आरी 12 घरियन मनासी कर मोर फूल बगीचा के दुरुस नाश करी देले कोई केटा करसी रे माँ के लगवाई पूरा जाले और बचावा ताके है कहला बोलसु लगवाई कहला बोलुछु देखुछ मोर फूल बगीचा के जे दुरुस नाश करी देले ने आर कहला बोलसी तोर एक के फुटी जाई छे देखि नहीं पारू लोकर फूल बगीचा है बोली कर जानी नहीं पारबार हां ए गुम जोरे नाही आर के बोलछु गुम जोरे नाही हां ए गुम जोरे नाही ओ আমি তোমার ফুল বগিচা বলি कर नहीं जानू मां नी जानू माँ देखु केनता चिकनो छे जे चिकनी भेड़ी तोर कथा मुई नहीं जाने वालू छु केटा जान सगो के कथा जानसी कोई देमी कहि दिया जानलू न तोर कथा मुई जानली न चिल्ली न तोते मुई चिल्ली न जेन बुड़ी बुड़ी पेन पियू छु जे मुई हटा नहीं जाने वालू छु के है केटा जान सगो आई केटा जानसु बोलसु आमारी दुईटा ब्लैक शर्ट पिंधि छ जे भाई माना देखु छु ताकर संगे तो डेली राती ने मैसेज चाली छे मुई नहीं जानबा मना करी दी छे थोड़ा मैसेज नहीं करत ने ए आई ओ तब के কথা के मचरे में बोलू चिली गो ये मां मोते कथा पदे पचराबू होय गो पचरा रे मां पचरा हा ए आई ओ आज तमर घरे के संक्रांत लगो ये मां ए सागदाल रो कथा पचरो छुके हैं होय गो एंता हेले सुन रे ननी पहाड़ ऊपरे घर करी थिली धुका उड़े नेला पहाड़ ऊपरे घर करी थिली धुका उड़े नेला सुपा खने बने थिली पिले खेई दला और तमर घरे केटा ही थिला रे नातेन ए आई ओ আমার ঘরে আজ কাড়া রাতে ছিল কই দেমি কে ए मां कहबू बेले सिना जानमी ए आई आहा আমার ঘরে আজ রাঁধি থিলু গো আলু আরি করলা ये मां आलू आरु करला हेतिर लगी तो मोर मुनुस पाउत पी पी मोरला ए आई ओ তুমি তো গো নুয়া জিনা সরলা কে আসিছ हाय हाय দিলে সে তোমার মুসা মকরা ফার के দিকে ভুলি ଯିବ কে हमर मुसाफलियन मकरा सिछन के है होय गो ই ই গাতে গন। যাত্রা দেবি আসিছ ये बुआ गनियारी नेता कर लोग बाक छै নেই সে গো আই জনিও সা করি আসিছিলে आ जनियो सा हां एंता रे टाकी देख सिनेमा ए मुसाफलियन मकरा मुसा मकरा हो ये मां तम के डाकू छे मकरा खने सुनी नहीं बार भैरी ही गलो ना के है ए मकरा ओ मके डाकू थिला के हाय मकरा तम के डाकू रेली मुझे हे बाटे डाकू चद बोलचे नहीं से मकरा तम के है सते के जे बने अच्छो के मकरा ए मकरा हां हां बने अच्छा तमे केनता अच्छा मुई सुपर फाइन अच्छे मकरा सते के हां हां ए मां एबे तो के सुंदरी नहीं दिसुच हां जय मकरा हां बड़ा दिन नुआ जुना खेई कर आसी छे हो दुर्गा पूजा लक्ष्मी पूजा भी सरी गला न हो होय आ सउलगी उलगाटी के हेमा आ रंग के अंगटी के टच करा करी हेमा हे मकरा हाँ। एबा पने पता कोइल मां हाँ। बरस के पने भेट गाठी छ ने हो मकरा हाय मकरा सह के मास उठी है मां जय मकरा सुनो है हां तम रंग केनता बजर बजर लगला हो
কেটা কথা কইল এ মা কেটা খাউছ যে খুব স্ট্রং আছে মকর এ মকর ধাঙ্গিরি টুকিল গড়গড় কায় হেতা লাগিয়ে হে যে কেটা খেস এ মকর আহা এবা মু কেটা খেসি ঝাড়া কইবা কি পড়বা আর কইবা বলে সিনা মুই বি হেটা মান ইউজ করমি সতে কে হয় হয় এ মকর মুই নিকা সই করে উঠলা বেলে গোটে গিলাস রস পিসি এ মা মোরো সরে তিতা খতে কে আর নাই কে তাহলে মুই বি পিমি ডেলি দেশি কেয়ার করছে দেশি তাহলে বি চলবা জর্সিটা বি পিমি নে হে হে মকর আহা আর কেটা খেসি যে কইবি আর কেটা খেস এমা মুই তো দিন কে সিজাউডা চেয়ারটা খেসি হেতি লাগি তো মকর তোমার গাল মানে টুমকু টুমা হচ্ছে যে মকর মোরি পজ বাটে খুব খোঁজা খজুছে হো উখি নুখনা আছে এলে গোটেক দুইটা দেখি দে তো এ মকর আহা। এমা মুই তমকে গলা বসে উকিন বেটি দিতিলি না আহা এ মকর এ তপসী নির্তার বুড়ি আই কুরলু পনিয়া আছে এলে গোটে দিও হে মকর মন নে আছে আস তোমার লেগে আছে হই হই এ মকর কেহলা মকর রিঘাই যাওয়াল যে এমা ইন্তি করু কিন ধরি চকে ইয়ে খুব উখিন হেলা নে এমা কিরা বলে পুচ পুচ ইয়ে মকর আসতে কহ মকর আমার গনিয়ারির মা মনে জানলে এটা উখিন মুড়িয়ে না বলবে আর চিড়ামে এমা ওই উকিন মুড়ি কে আর কে বলবে যে তোমার গনিয়ারি আড়ে জুহামরা ওসব মিলছি কে মিলছি না মকর তাইলে গোটে পুড়িয়া ঘিনি দিথিবা মকর হ্যাঁ হ্যাঁ এ মকর হ্যাঁ, হ্যাঁ। গিরি দেবাটা তো গিরি দেবিও হ্যাঁ এ মকর ও। ওকে আর কি কথা মনে পড়লা এ বা কেন কথা মানে পকড়া হো মকর এ মকর ও जिन हमर बस्ती पड़ा रे भूली आला बेले से गीत पद गुनगुने गुनगुने गौथिलो जे हटा गाइले बने हता ए मा से समलपुरी होए होए आहा हा सुनबा वाले गई देमी सुन भी हो मकर ए भूपेश टीके सुर ना बजाबू है अहे समलपुरी है तो आहा ए मकर ए रेडी हियो रे नातन मने रेडी हियो सोनी दे ना खेरे मा सोनी ना खेदे गेदी सोनी दे ना खेरे मा सोनी ना खेदे तमार उल्टा पुल्टा चाल देखी दीपी पड़े लाली तमे मारू थी सो गाली तमे दे उठी सो ताली ए मा उल्टी दे रे पुल्टी दे पार तोरा तोरा हगी दे ये मा पो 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 ये मा पो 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 ना सुर ना ताल ना लय गो मोर गाना वाला तोर गाना वाला नहीं से रे भूपेश तोर गाना वाला आई है ये माँ से हमार कोएटो नानी के इन बात गले हैं ए नानी कोएटो कोएटो ये माँ तोर नाटी के पासरी जैसी रे माँ हाँ हाँ तुम्हार ना कहना हो ए आई
আমি কেন যেছি মা ये माँ बेड़ी लाजू छे आई नी बोलू ওই গো আই हाँ हाँ মোর না বাসরি গলা না কে গো हाँ हाँ तोर ना काय ना गो মোর না हाँ हाँ মোর না টিকি ये माँ हेतिर लगी तो तोरा कठा जो लुकी নাই না आर कांटा नाई माँ हाय रे ना तेन দাঁড়া গো ई तोरा कटा देखी देखी क्या जे मुल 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 हंस छुरे মা এ আই তোর লাগুছে গো কই বাকে हाँ क्या थिर लगी मुल मुल हंस छु নাই হুরু তো हाँ কইমি কয় হবু বলে সিনে বারে না তেন মা हाँ हाँ মতে না हाँ ই গার ডোংরা মানে লাইন মারুছন গো ও এক সরি গলা আমার গনিয়ারির ভাই মনে না মোর নাতি মনে সব উদুর মতিয়াটে নে সুন্দরী সুন্দরীটা দেখলে ছনে কধেক মারি দেশত নে চিরে আর ঘন্টা পাটির ভাই মনে তো নি কনে ঘন্টি বজো বজো চোট মারি দেশত হই যে হয় রে নাতেন দাঁড়া গো শুন তো আমার জিতিয়া কমিটি হো গনিয়ারি জিতিয়া কমিটি তপস্বিনী পার্বতী লক্ষ্মী গুণ কবিতা ডলি কেশ সুমি আর ওইটা গোটে দিয়া আর ক্ষীর সবু মিশিকর মকে লম্বা চোড়া কুরকুরে অর্পণ করিছন মুই তো কিছুটা দিন পারে বলনু যে হেতকি গোটে দুর্গা পাখি আশীর্বাদ মাগি দেমু হ্যাঁ করে হে অম্বিকে রুদ্রে ভাস করে তথা গনিয়ারির মোর ভৌড়ি মানকে দেবু ইটানি মিলে পালানা শুনবি মেশিনে নিমিশে জান আর দিনে আশীর্বাদ দিতে মনে হো যে শুন তো এই সবু বেলে মুই কৌথিমি কি তুমি বিপদে অধে গায়ব এই গীত পদে গামি শুনবো কে গো হয় হয় কাহারে মা কাহা এ মাধুরী এ নানি ছাড়া এ কামিনী এ নানি শুনু চাকর মা আসার নানি গীত পদে গাই দেমু ঠিক আছে গো এ তুমি নাই আমার চার লোকের গীত পদে শুনবা কে গো হেতির লাগি তো নর্দি আসি ছাড়ে মা এ নানি মাধুরী ইনা খালি খালি সম্বলপুরি না কাই রে হয় তো গো সে কলাস কি কানা যে মা নানি মাধুরী কুড়ি মোর কি শর্মা আমি তো স্টার্ট করুं स्टार्ट करो ये बुआ तूने क्या करे डाला मर गई मैं मिट गई मैं ओ जी तेरी दीवानी চুপ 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 আরে সুর মিলা বদনাম করছো রে আড়ি आ तेरी दीवानी हो गई मैं बिगे होठ तेरे ए मागो कैसा दिल मेरा ए भागो बिगे होठ तेरे ए मागो कैसा दिल मेरा ए भागो मैं तक दिन दिन सम सम हमें
মা আর গোটে কে চিল্লা চিল্লা বাগির লাগুছে রে মা এ নানি আমার গনিয়ারি গানা তোর চিনার জন্য আছে কে রে মা তোতে দেখলা বেলু চিল্লা চিল্লা বাগির লাগুছে কাই বেলে ভাই তোতে দেখলা বেলু চিল্লা চিল্লা বাগির লাগুছে রে মা সতে আমার গরিয়ানি নে তোর রিলেশন অছন কে হ্যাঁ গো এ আই ও আই গো ও সে তপস্বিনী কে জান সগো ই তপস্বিনী হ্যাঁ ये माँ 3 बरस हेला ने हे हारी के जानसी जे हाँ हाँ सते अटा तो मोर डेढ़ समझे ने है हाँ हाँ सते क्या गो हाय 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 ए आई हटा तो मोर नानी गो ये माँ तोर नानी हाँ। अटा हेले तोरे बेड़ी तू मोर हक नाते ने सते क्या हाँ। हेले ए आई कथा डे कहमी गो के कथा पचरा पुरे आई गो ओ आम बुढ़ा ता केंती गला गो ये बुआ के कथा पदे पचरे देलु रे नातेन तोर बुढ़ा औजार अच्छे ता के रे नातेन गला नुआ खीर बासी दिने कुकरा पटे घिनी आला और पाउत 5-10टा आला पीला पीला रु झड़ा बाती ने मोरी गला रे नातेन बुढ़ार कथा सोर करले मोर पिंदला साड़ीर पनत भिजी जैसी ए बुढ़ा राजा तमे थिला बली करी गोछिया मकेरे बसागु नानी दौथिल हाथी तमे थिला बली करी जोड़ी मके घोड़ा को घिनी दौथिल हाथी तमर कथा सोर करले मोर शाड़ीर पनत भिजी जैसी जोड़ी ए जोड़ी तमे मोके भी तमर संगे मेसेज करो आर नियनी जोड़ी ए सुमी डली लक्ष्मी पार्वती आसरे मते टिके बुझाब सब करे ने माँ सब करे ना सब करेंती है सीना हाँ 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 ए बुढ़ी तोर सिंगन बहुत रे रानी ताहले खबरे दे सीता कोई इमोशनल ही गले मोर नाक नु सिंगन बही आसीने रे नातेन मने रे सिंगनी बुढ़ी ये माहेंती नी बोलो रे माँ ये आमर गनियारीर माँ मने सब मोके हटा सिंगनी बुढ़ी है सिंग सेफ्टी बुढ़ी है बोल में नहीं कहबे के हाँ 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 ए आई ओ आई बुढ़ी बसना केते दिन रहे बुगो सत कथा कहले पदे कहलु रे नातेन ये बुढ़ी बस ने जार बुढ़ा मोरी जैसी नी के तार जेन अवस्था थी जे मुई अंगे नी भोछे भले हे महाप्रभु एंती अच्छे ता सरकार गोटे की मास के मास टंगा 1000 एक दौछे जे पिंधन फटा साग डाल नून हल्दी होछे हाँ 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 ए आई ओ कथा डे कहमी गो ये माँ बढ़िया कथा ते कहबू ए आई हाँ हाँ मोर कथा जदी चल तो बेले गो तू है करी थी बुगो ए माँ एंता हेले करे माँ कह ए आई हाँ हाँ बुढ़ा गोटे सेटिंग कर गो ये हमार गनियारी ने बूढ़ा गोट मिलबे के है मिले गो राम खोजी जैसी है हाँ हाँ ए देखो नु ए टुआल ढाकी इच्छा जे बाबा पूरा फिट हेबा न मोर संगे की चश्मा लगो बने हेबा रे बुआ हाँ छाण हो खना ठेंगुआटा गोटे बाछमु आमर कुना होता फॉरेस्ट गार्ड छन मालदार पार्टी है आकर संगे सेटिंग हेले मोर दुख कष्ट सब बुझीबा सते के आगो आमर कुना दामो के फोन करी थिले हाँ 5 बजे है आमर नयत बाटे भेटमु बोली करी इटा तो 6:59 जैसी ने है चलो जू जागो जा मुई भेटी कर पले आसी नाले यार गोटे दुईटा सेटिंग ही गले मोर भोग सरी जीवाने जागो ए भूपेश मोर एबा पते मोर फूल बगीचा के टिके जतने थिबु हां
আহা আরে নাতেন মনে ইটা আমার স্বর্ণ চম্পা ফুল বগিচা এ ইতার বাসনে কলিয়া কলিয়া ভমরা কিরা মনে আসি হ্যাঁ দেখি চাহি টলব আর যার ঘরকে সে পলাব আহা বায়ে হে টাটা আর টোটা টাটা सखी माने से आई बुढ़ी कौन कहती कि अरे अप्पा हाँ से बुढ़ी कहथिला कि गो हाँ ए नानी मने बेसी गुछा पितराडे नै जीवरे पाके तुला कहथिला गो काहे किलो अरे अप्पा हाँ इ बगीचा ने के गो हाँ भामर की राशि के गो सतरी हाँ देखी चाहे कि तोली वाला संगत हेलो आसा आसा तुमने सी पड़ी जा मजा उसी सी पड़ी ठीक अछि लो चलो चलो सोना चंपा अपना संग्रह करी हाँ चलो